रायगढ़ ब्लॉक के कोतरा शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय में स्वामी आत्मानंद अंग्रेजी मीडियम स्कूल के छात्र छात्रा चयन प्रक्रिया में भारी उत्साह ल देखा गिस हे, जहां स्कूल हॉल में कक्षा पहली से लेकर कक्षा 12वीं तक लॉटरी प्रक्रिया बेला में जनपद सदस्य रायगढ़ सभापति अजय पाल डनसेना व उप सरपंच कोतरा उपेंद्र प्रधान व अध्यक्ष शाला विकास समिति लहरू सिदार, स्कूल शिक्षा समिति सदस्यगण, जनप्रतिनिधिगण एवं जिला शिक्षा अधिकारी श्री दीप्ति अग्रवाल, सहायक संचालक रुपेश चौधरी, नोडल अधिकारी गुप्ता सर व स्कूल प्राचार्य चौधरी सर, पालकगण के उपस्थिति में विद्यार्थी चयन लॉटरी प्रक्रिया ला पूरा करे गिस हे, जहां लॉटरी चयन प्रक्रिया ला लेकर के पालकगण में विरोध के भावना हर घलव देखा गिस हे, जहां समय 11 बजे से लॉटरी चयन प्रक्रिया ला स्कूल विद्यार्थी मन के द्वारा म डिब्बा ले चिट्ठा निकाल करके कक्षा पहली से लेकर कक्षा 12वीं तक के विद्यार्थी चयन प्रक्रिया ला संतोषजनक स्थिति में पूरा करे गिस हे। करे के व्यवस्था बहुत बढ़िया हे। हाँ, हाँ। पूरी पारदर्शिता के साथ यहाँ जो भी हम ड्रा करत हन और वो थे, जबकि पेरेंट्स मन रहिन, ओमन ला बुलाया गए हे, शिक्षा विभाग के अधिकारी मन आइन हे, जनप्रतिनिधि मन हे, ओमन के सबके सामने में पूरा पारदर्शिता के साथ हमर यहाँ ड्रा करत हन। अभी तक यहाँ कितना में क्लास के माने लॉटरी पद्धति से माने ये अभी पाँचवीं के चलत हे। हाँ, हाँ। तो ये जो यहाँ के तैयारी व्यवस्था लेकर के बतावा कि आत्मानंद स्कूल पर क्या तैयारी है और जो कि आज ये प्रक्रिया ला पूरा किया जात है। हमर यहाँ आत्मानंद बर कलेक्टर महोदय भी आए रहिन, हाँ। यहाँ के दौरा करके गिन हे। हाँ, हाँ। और पूरा निर्देश दिन हे कि यहाँ के तैयारी है एक नंबर रहना चाहिए करके। हाँ, हाँ। और बहुत ही व्यवस्थित रूप से तैयारी के यहाँ प्रोग्राम चलत हे। हाँ, भवन ला लेकर का स्थिति बने हे, यहाँ ला बतावा। भवन के अभी तक कुछ क्लियर नहीं होइस हे, लेकिन भवन बर माने बनही। अतकीच भवन में तो नहीं हो पाए। हाँ, हाँ। ओकर बर माने प्रक्रिया जारी है। हाँ, हाँ। भवन निर्माण भी होही यहाँ। हाँ, हाँ। तो अभी हिंदी मीडियम ला इंग्लिश मीडियम में तब्दील किया जाए, तो हिंदी मीडियम के सिस्टम के जो भवन है ये होथे, तो ओमे का कहत बतावा। अभी तो पर्याप्त भवन है हमर करा। हाँ। तो ओमे मैनेज करके चलही। हाँ, हाँ। लेकिन अलग-अलग दोनों में होही। हाँ, हाँ। भवन अलग बनही। तो यहाँ के शिक्षा व्यवस्था ला लेकर कुछ कहना है आप मन ला? नहीं, अभी तक तो यहाँ के शिक्षा व्यवस्था बहुत बढ़िया चलत हे। हाँ, हाँ। और हमला आशा है कि आगे भी शिक्षा व्यवस्था यहाँ बढ़िया चलही। ठीक है।